जय श्री राम। पवन सिंह और श्वेता मेहरा के एक गाना आइल बा, जो ना गाना के नाम बा जाड़ा vs गर्मी। जी हाँ, ये गाना के लेके भोजपुरी के कुछ यूट्यूबर के भ्रम हो गई बा कि हमनी के गाना के सपोर्ट में वीडियो ना बने नहीं जा, यही से गाना पर व्यूज कम आइल बा। हम बताइब कि ये गाना पर व्यूज काहे कम आइल बा, एकर असली वजह का बा, जो ना गाना के भोजपुरी के दर्शक भी बहुत बेसब्री से इंतजार करत रहन। आखिर ऐसा का भइल कि ये गाना पर बहुत कम व्यूज आइल। वीडियो शुरू करे से पहले आप लोग से एगो आग्रह कर दनी कि बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज हमारा चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी जा। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा तनी तो पीयूष पेज के फॉलो कर ले। अब बात कर लिया कि जो ना रफ्तार खतीरा पावर स्टार पवन सिंह जानल जालन, वो रफ्तार से ये गाना पर व्यूज काहे ना आइल। आप लोग जानत नहीं जा कि आज के जो व्यूअर बढ़न वो 80% व्यूअर 25 साल से कम के बढ़न, लेकिन जो पवन सिंह के गाना आइल बा जाड़ा vs गर्मी 30 बरिस से ऊपर के लोग खतीरा कंटेंट बा। अब रुआ खुदे सोची कि एक जगह वो लालू यादव खड़ा होकर भाषण देश, जो ना लालू यादव के जमाना में लोग पागल हो जाते रहे भाषण सुने खतीरा, और दूसरा जगह तेजस्वी यादव भाषण देश। आज के समय में तो रुआ लोग ये बात के बढ़िया से जानता नहीं जा कि तेजस्वी यादव के भाषण में अधिक लोग जाई, ऐसे कि वो युवा बढ़न आज के बढ़न और सुने वाला भी आज के लोग ज्यादा बाटे। अब 25 साल के लड़का जो ना के शादिये नहीं के भइल, वो पवन सिंह के जाड़ा vs गर्मी गाना से अपना आप के रिलेटे ना कर पाई। ओकरा तो चाही पवन सिंह के वैसा गाना जो 5 के नाचे यही हो, वो गाना के बार बार सुनी। ये जाड़ा गर्मी वाला गाना को काहे सुनी जब वो एक मजा जानते नहीं खे। जी हाँ, ये गाना के जो लाइन बा कि जाड़ा के दिनवा लागे बड़ी प्यारा हो, भागलो मरद सट जाला भगिए नु जाग जाला। अब ये लाइन से जो ना लड़का के शादी ब्याह नहीं के भइल, वो कैसे रिलेट कर पाई? कारण यह बा कि पवन सिंह के गाना पर कम व्यूज आइल बा। और एकरा के कम ना कही, आप आज के 15 साल पहले वाला टेस्ट में गाना गाई और वो गाना पर 10 घंटा में 7 लाख व्यूज आ जाए, ये बहुत बड़ा बात बा। कोनो दूसर स्टार अगर उह लेवल के गाना गावस जो ना लेवल के जाड़ा vs गर्मी गाना बा, तो गाना पर 1 लाख व्यूज आइल मुश्किल हो जाई। बाकी आप लोग के विचार का बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई। हम तो 50 बार गाना के सुननी। हाँ, हम शादीशुदा बानी और बहुत प्यारा गाना बा, एकदम रियल गाना बा, जो ना से शादीशुदा लोग एकदम कनेक्ट हो जाई। यह गाना में पत्नी के देखावल गइल बा कि पलानी में भी एक गरीब जोड़ा, हमने यह जोड़ा का हाला पति पत्नी के बड़ी खुशी से बा, कहता कि मोहल से अच्छा पलानी बा। इतना प्यारा सॉन्ग बनावल गइल बा, इतना सुंदर से देसी चीज देखावल गइल बा, वो कटिया करत देखावल गइल बा, वो बोझा ढोत देखावल गइल बा। बहुत प्यारा लगा था गाना। जाके आप लोग ये गाना के सुनी जा। हम तो बहुत ज्यादा पसंद, अभी तक जितना पवन सिंह के गाना 3 महीना के अंदर आइल बा, हमारा सबसे बढ़िया यह गाना लागल बा। हम वैसा के गाना खतरा पवन सिंह के दिल से प्यार करीना, दिल से उनकर फैन है। और शायद जो ना चीज खतरा पवन सिंह के सरस्वती पुत्र कहल जाला, वो इहे चीज है। ऐसा गाना सब गायक के बस के बात नहीं खे। बाकी आप लोग हमारा चैनल के तो देखो तनी जा, लेकिन सब्सक्राइब नहीं कीजा करत, तो एक बार फिर आग्रह करतनी कि हमारा चैनल के सब्सक्राइब करके आप लोग हमरा के सपोर्ट करी जा, बड़का बिहरिया के आगे बढ़ाई जा।